ونشهد أن لا إله إلا الله وحده لا شريك له، ونشهد أن سيدنا ومولانا وملجأنا ومأوانا وهادينا ومهدينا ونورنا ونور أجسادنا ونور أرواحنا ونور حياتنا ونور مماتنا ونور أولنا ونور آخرنا ونور ظاهرنا ونور باطننا ونور يميننا ونور قدامنا ونور إسلامنا ونور ربنا سيدنا ومولانا محمدا عبده ورسوله صلى الله تعالى عليه وعلى آله وأصحابه وأزواجه وأهل بيته وذرياته وأحبائه. وعلماء أمته وصلحاء ملته أجمعين. أما بعد، فقد قال الله تبارك وتعالى في كلامه القديم: أعوذ بالله من الشيطان الرجيم، بسم الله الرحمن الرحيم. يا أيها الذين آمنوا كتب عليكم الصيام كما كتب على الذين من قبلكم لعلكم تتقون. صدق الله مولانا العظيم وبلغنا رسوله النبي الكريم، ونحن على ذلك من الشاهدين والشاكرين، والحمد لله رب العالمين. إن الله وملائكته يصلون على النبي يا أيها الذين آمنوا صلوا عليه وسلموا تسليما. اللهم صل على سيدنا ومولانا محمد وآله وأصحابه وبارك وسلم عليه. سلموا يا قوم بل صلوا على صدر الأمين مصطفى ما جاء إلا رحمة للعالمين. درود شریف بلند آواز. اللهم صل على سيدنا ومولانا محمد وآله وأصحابه وبارك وسلم عليه. برادران اسلام، پیارا مسلمان بھائیرو، عزیز دوستو، اللہ رب العزت ذوالجلال والاکرام جي پاڪ ڪلام قرآن مجيد جي هڪ آيت سڳوري اوهان جي آڏو مون تلاوت ڪئي آ، جنهن ۾ رمضان شريف جي فرضيت جو بيان آ ۽ حڪم آ. رمضان شريف جي آمد آهي، انشاء الله العزيز هڪڙو ڏهاڙو باقي آ، يعني اڄوڪو. اميد اها آهي ته خير سان سڀاڻي رمضان شريف شروع ٿي ويندو. ان مناسبت سان اوهان جي آڏو چند ڳالهيون عرض ڪرڻيون آهن ته جيئن توهان کي اسان کي الله تبارڪ و تعاليٰ جي قرآن مجيد جي روشنيء ۾ رمضان شريف جي اهميت جي خبر پوي. الله پاڪ جل جلاله امن والو اسان جي مٿان۔ جيئن ٻيا فرض مقرر فرمايا آهن. مثلاً مسلماني جي لاء ضروري آ ته هو پنج شيون بنيادي تسليم ڪري، عمل ڪرڻ جي ڪوشش ڪري. سڀ کان پهرين پهرين آهي لا اله الا الله محمد رسول الله. ان کان بعد ٻئي نمبر تي نبي ڪريم جي ذات بابرڪات اسلام جو رڪن نماز کي قرار ڏنو آ. ٽئين نمبر تي حضور ڪريم جي ذات بابرڪات زڪوات ۽ چوٿين نمبر تي حج ۽ پنجين نمبر تي رمضان شريف جا روزا الله پاڪ جل جلاله امن واله اسان جي مٿان فرض ڪيا آهن ۽ پياري پيغمبر ڪريم جي ذات بابرڪات اسان کي وضاحت سان ٻڌايا آهن. هن آيت ڪريمه جي اندر الله تعالي جل جلاله امن واله رمضان شريف جي روزن جي فرضيت جو بيان ڪيو آ. رڳو فرضيت جو بيان الله پاڪ ڪونه ڪيو آ، بلڪ ان سان گڏ الله جي ذات بابرڪات رمضان شريف جي روزن مان فائدو ڪهڙو آ، ڇو روزا اسان جي مٿان فرض ڪيا ويا، اها به اهم ڳالهه الله تعالي بيان ڪئي آ. مان توهان جي خدمت ۾ ڪجهه عرض ڪيان ٿو، دعا ڪيو الله تعالي مون کي حق ۽ سچ بيان ڪرڻ جي توفيق عطا فرمائي. توهان ۽ اسان سڀني کي الله تبارڪ و تعالي ان تي عمل جي توفيق عطا فرمائي. محبت سان درود پڙهو ته مان توهان کي آيت جي معنيٰ ٻڌايان. اللهم صل علي سيدنا و نبينا و مولانا محمد و آله و اصحابه و بارڪ و سلم عليه. الله تعالي جل جلاله امن والو پنهنجي پاڪ ڪلام ارشاد فرمايو، يا ايها الذين آمنوا ڪتب عليڪم الصيام ڪما ڪتب علي الذين من قبلڪم لعلڪم تتقون. اي ايمان وارؤ! اوهان جي مٿان روزا فرض ڪيا ويا، جيئن اڳين امتن جي مٿان به الله تعاليٰ جي ذات بابرڪات روزا فرض ڪيا هئا. اوهان جي مٿان اڪيلا خالي رڳو اوهان محبوب جي امت تي الله تعاليٰ روزا فرض ڪونه فرمايا، بلڪ رب ڪريم جي ذات بابرڪات اڳين پيغمبرن ڪريمن جي امتن جي مٿان به روزا فرض ڪيا ويا هئا. اوهان جي مٿان به ان طرح روزا فرض ڪيا ويا. ان جي لاء رب ڪريم توهان تي روزا فرض فرمايا ته جيئن توهان کي روزي رکڻ سان تقويٰ نصيب ٿئي. ٿورڙو فرق اهو آ، اڳين نبين سڳورن جي امت تي جيڪي روزا فرض هئا، اهي جدا جدا مهينن ۾، جدا جدا ٽائيمن تي ۽ مختلف صورتن ۾ هئا، ان جي باري ۾ ٿورڙو مختصر توهان کي بيان عرض ڪيان. الله تعاليٰ جي ذات بابرڪات هڪڙا نبي اهڙا هئا، جن جي مٿان ۽ جن جي امت جي مٿان روزا هر مهيني جا ٽي روزا فرض فرمايا ها، تيرهين، چوڏهين ۽ پندرهين. ڪن روايتن ۾ ايندو آهي چوڏهين، پندرهين ۽ سورهين. بهرحال ٽي روزا هر مهيني جا 12 ئي مهينا هنن تي فرض ها. هڪڙا وري الله پاڪ جا اهڙا نبي هئا جو رب ڪريم جي ذات بابرڪات انهن تي محرم جا 10 روزا فرض فرمايا ها. هڪڙا وري اهڙا الله جا نبي ها جن جي امت جي مٿان رب ڪريم جي ذات بابرڪات هن طرح سان روزا فرض فرمايا ها ته هڪڙو روزو پهرين ڏهاڪي ۾، ٻيو روزو وچين ڏهاڪي ۾ ۽ ٽيون روزو آخري ڏهاڪي ۾. عليٰ هذا القياس اهي مختلف ادوار ۾ مختلف زمانن ۾ مختلف قومن جي مٿان روزا فرض ڪيا ويا. پر حضرت آدم عليه السلام کان وٺي حضرت عيسيٰ عليٰ نبينا عليه الصلوة والسلام تائين رمضان ڪنهن امت کي الله پاڪ ڪونه عطا فرمايو. الله تعاليٰ فرمايو آ ته منهنجو محبوب نبين جو سردار آ، رمضان جو مهينو مهينن جو سردار آ ته سردار نبي کي ۽ ان جي امت کي سردار مهينو عطا ٿو فرمايان. الله تعاليٰ سردار نبي جي امت کي سردار مهينو عطا فرمايو. الله تعاليٰ جي ذات جيڪا رمضان جي فضيلت بيان ڪئي آ ان جو قرآن گواهه آ. سڀني مهينن کان خدا تبارڪ و تعاليٰ رمضان جو شان مٿي ڪيو آ. درود پڙهندو هل الله جي ڪلام جي ڳالهه ٻڌندو هل. مولانا محمد وبارڪ وسلم عليه. وري صلات حضرت حبيب ڪريم تي. اللهم صل علي سيدنا ومولانا محمد وآله واصحابه وبارڪ وسلم. الله تعالي جو قرآن فرمائي ٿو شهر رمضان الذي انزل فيه القرآن. قرآن ٿو ٻڌائي ته مهينو رمضان جو اهو عزت وارو مهينو آ جنهن جي اندر الله پاڪ جل جلاله امن والو پنهنجي پاڪ ڪلام قرآن مجيد کي نازل ڪيو. دنيا جي تمام ڪتابن جي مٿان قرآن ڪريم کي فضيلت آ، توريت هجي، انجيل هجي، زبور هجي، اگرچه الهامي ڪتاب ها، وحي ذريعي نازل ٿيا ها، الله پنهنجي نبين ڏي روانا فرمايا ها، پر قرآن مجيد جي مقابلي جا ناهن. الله تعاليٰ جو پاڪ ڪلام ازلي ابدي خدا جي ذات آ، ان جو ڪلام صفت آ، قرآن مجيد الله جو ڪلام آ، اهو الله جو قرآن قديم آ. رب تعاليٰ فرمائي ٿو، جنهن وقت ۾ مان قرآن مجيد جي نازل ڪرڻ جو ارادو فرمايو ته جيئن رمضان کي فضيلت هئي، الله تعاليٰ فرمائي ٿو، منهنجو ارادو ٿيو ته فضيلت واري مهيني ۾ قرآن مجيد کي نازل ڪيان. مهيني رمضان جي ۾ قرآن جو اچڻ ان مان قرآن تي اثر مهيني جو ڪونهي. اها ڳالهه ذهن ۾ رکجو ته رمضان جي مهيني ۾ آيو آ تنهنجي ڪري رمضان جو اثر قرآن تي پيو ۽ قرآن فضيلت وارو ٿيو. بلڪ ائين ناهي الله تعاليٰ جي ڪلام پاڪ کي هيئن سمجهو ته قرآن پاڪ رمضان ۾ آيو رمضان جي مٿان قرآن جي نزول جو اثر ٿيو. قرآن شريف جي نزول جو رمضان تي اثر ٿيو. اها به گويا سمجهو ته رمضان شريف کي الله تعاليٰ فضيلت عطا فرمائي ته الله تعاليٰ جي ذات بابرڪات جو ارادو ۽ چاهت آهي ته رمضان پاڪ جو پاڪ مهينو ڪنهن امت کي ڪو نه مليو آ، حضور ڪريم جي امت کي ملي. حضرت ابو هريره رضي الله تعاليٰ عنه نبي ڪريم جي ذات بابرڪات جو پيارو صحابي آ. او نبي پاڪ جي هڪڙي حديث روايت ٿو فرمائي جيڪا مشڪات شريف جي اندر آ. نبي پاڪ جي ذات بابرڪات فرمائن ٿا پيا جيڪو ايمان سان اخلاص سان رمضان جا روزا رکندو، رات جو جاڳندو، الله تبارڪ و تعاليٰ ان جا سڀ پويان گناهه معاف فرمائي ڇڏيندو. پويان گناهه سمجهو ٿا؟ معنيٰ جيڪي رمضان جي اچڻ کان اڳ ۾ هن ڪيا هوندا. الله تعاليٰ جي ذات بابرڪات جي حبيب جو فرمان مبارڪ آ. حضرت ابو هريرو راوي آ ته رمضان جي روزن جي رکڻ جي ۽ رات جي جاڳڻ جي صدقي ۾ خدا تبارڪ و تعاليٰ هن جا پويان گناهه معاف فرمائيندو. پاڻ وري ڪريمن جي پياري حديث مڪمل ان طرح ته جيڪو رمضان جا روزا رکي، تراويحون به پڙهي، پر ان سان گڏ شب قدر جي رات به جاڳي، الله تبارڪ و تعاليٰ جي ذات بابرڪات ان جي صدقي هن جا تمام عمر جا گناهه معاف فرمائي ڇڏيندو آهي. تمام عمر مان مراد به گذريل عمر آهي. الله جي ذات بابرڪات راضي ٿيندو آهي ته ٻانهي جي مٿان ائين وڙ فرمائيندو آهي، قرب فرمائيندو آهي. حضرت نبي پاڪ عليه السلام جي ان فرمان مبارڪ مان اسان کي رمضان شريف جي فضيلت معلوم ٿي رهي آ. ٻي پياري پيغمبر ڪريم عليه السلام جي پياري حديث پاڪ آ. درود پڙهندو هل مصطفيٰ جي حديث ٻڌندو هل. اللهم صل علي سيدنا محمد وعلي آل سيدنا شفيعنا مولانا محمد وبارك وسلم عليه. وري صلات حضرت حبيب تي. اللهم صل علي سيدنا ومولانا محمد وآله وأصحابه وبارك وسلم عليه. حبيبا كريما صلى الله عليه وسلم جي ذات بابرڪات ارشاد فرمايو من فرح بدخول رمضان حرم الله جسده على النيران. رمضان جي ايتري ته مان الله وٽ فضيلت آ، ايڏو ته مان الله کي پيارو آ جو مديني وارو سائين الله پاڪ جي طرف کان اسان کي بشارت ٿو ٻڌائي ته جيڪو مسلمان هجي، ايماندار هجي، رمضان جي اچڻ تي خوشيءَ جو اظهار ڪري ته الحمدلله جو ڀلارو مهينو اچي رهيو آ. خدا جو حبيب پاڪ فرمائي ٿو ان خوشي ڪئي، رب اعلان ڪيو ان خوش ٿيڻ واري تان جهنم جي باهه حرام ڪري ڇڏيو. هاڻي ان جي جسم کي باهه نه جلائيندي، ان جي جسم کي دوزخ نه ساڙيندو، اهو جهنم جي حوالي ڪونه ٿيندو. رمضان جي خوشيءَ جي صدقي ۾ ان جا ٻيڙا ئي پار ٿي ويندا. हिकिड़ी ॻाल्हि जी वज़ाहत ज़रूरी आहे त ख़ुशी करे रमज़ान जी, पर ख़ुशीअ खां अॻु हुन वटि ईमान हुजे। नेमत ईमान वारी जो हुजणु ज़रूरी आहे। 16 लख अखर खोले ॿुधायांव, ईमान जो मतिलबु छा आहे त हुनजे अक़ीदे में ख़लल न हुजे, एतिक़ाद हुनजो दुरुस्त हुजे। अक़ीदा ख़राब, नबी जे बारे में अक़ीदो ख़राब, औलिया जे बारे में अक़ीदो ख़राब, हुज़ूर करीम जे इल्म ग़ैब खे न मञे, सरकार खे हाज़िर नाज़िर न मञे, नबी करीम खे माज़ अल्लाह पाण जहिड़ो बशर भाए, नबी करीम खां बाद औलिया अल्लाह जे कमालात करामात जो इनकार करे, ख़ुदा जे वलियुनि जे फैज़ जो मुनकिर हुजे, अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात हुन जी इबादत क़बूल कोन कंदो। हे त रमज़ान जी ख़ुशी आहे, पर जेकॾहिं 12 ई महीना बैतुल्लाह में गुज़ारे बद अक़ीदो आहे, हुन तां वरी जन्नत हराम आहे, उनखे जन्नत कान मिलंदी, जहन्नम उन लाइ वाजिब आहे। इन जे लाइ रमज़ान जे ख़ुशी करण वारो जंहिं ते ख़ुदा ताला जहन्नम जी बाहि हराम कंदो आहे, उहो माण्हू अहिड़ो हुजणु खपे जंहिंजो अक़ीदो दुरुस्त हुजे। ख़ुदा ताला करे शल तव्हां सां मुस्लमाननि जो एतिक़ाद दुरुस्त थी पवे। त महबूब जे इन प्यारी हदीस पाक मां असांखे इहो सबक़ मिलियो, अल्लाह जे हबीब ॿुधायो त जेको रमज़ान जे अचण जी ख़ुशी थो करे त अल्हम्दुलिल्लाह इज़त वारो महीनो आयो आहे, भलारो महीनो आयो आहे। अल्लाह ताला जी ज़ात उन जे ख़ुशीअ जे एवज़ में हुन तां दोज़ख जी बाहि हराम फरमाए छॾींदो आहे। त मुंहिंजा प्यारा, अल्हम्दुलिल्लाह सुम्मा अल्हम्दुलिल्लाह, मां सम्झां थो हर हिकु मुस्लमान खे ख़ुशी हूंदी, पर मज़ो वरी इहो आहे अल्लाह ताला जो ख़ासि इनाम आहे। रमज़ान त पियो अचे, पर जे वरी सियारे में अचे त पोइ त सोन ते सुहागो। हुज़ूर ख़ुदि फरमायो आहे, नबी करीम पाण चयो आहे त रमज़ान शरीफ़ जेकॾहिं सर्दीअ जी मौसम में अचे त इहो अल्लाह ताला जो मुंहिंजे उम्मत ते ॿीणो अहसान आहे। फ़र्ज़ जो फ़र्ज़, आसानी जी आसानी। नंढड़ा ॿार आहिनि, उहे बि जेकॾहिं दिलि ॿधनि था, 8, 10, 12 साल जा, उहे बि रोज़ा रखनि था, सॼो ॾींहुं रांदियूं खेॾनि था पिया, परवाह ई हुनखे कान्हे का। मुंहिंजा अदा शाबस उन्हनि माण्हुनि खे बि हूंदी हुई जंहिंजो 12-12 कलाकनि जे बजाए 16-16 कलाक रोज़ो हूंदो हो। आगस्ट में, मई जे महीने में, जून जुलाई जे महीने में वॾा वॾा ॾिहाड़ा थींदा हुआ, झोला थींदा हुआ, पर अल्लाह जा नेक बान्हा अहिड़े टाइम ते बि रोज़ा रखंदा हुआ। हारी आहे त हर पियो काहे, खाटियूं पियो खणे, लाबारा पियो करे, महिनत मज़दूरी पियो करे। अॻे ज़माने में ट्रैक्टर कोन हा, थ्रेशर कोन हा, कणकुनि जा ॻाह हूंदा हा, माण्हू हथ ते हलर हलाईंदा हा। मुंहिंजा प्यारा दोस्त, अल्लाह पाक जे फ़र्ज़ खे कोन कज़ा कंदा हा, रमज़ान जो रोज़ो हूंदो हो। इन जे मुक़ाबले में ॾिसो त असां ते त मौला करम कयो आहे। हाणे अहिड़ी थधी मौसम में, भलारी मौसम में को रमज़ान जे रोज़े रखण खां रहिजी वञे त वॾो निभाॻो चइबो। दुआ कयो अल्लाह सभिनी जो भाॻ भलो करे। अल्लाह न भाॻ भलो कयो त का वॾी ॻाल्हि कान्हे का। दुरूद मुंहिंजे मिश्र हबीब करीम ते पढ़ंदा। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यदना नबीना मौलाना मुहम्मद व आलिहि व अस्हाबिहि व बारिक व सल्लिम अलैहि। हुज़ूर करीम जी ज़ात बाबरकात फरमाइनि था, ॿुधो अल्लाह ताला तव्हांखे अहिड़ो महीनो ॾिनो आहे जंहिंमें 3 ॾहाका आहिनि। 3 घणा ॾहाका? ॾहाका सम्झो था? 12 तारीख़ खां 10 तारीख़ ते हिकु ॾहाको, 11 खां 20 तारीख़ ताईं ॿियो ॾहाको, 21 खां आख़िर ताईं पोइ 30 थिए तोड़े 29 थिए, इहो वरी 3 ॾहाको आहे। सरकार दो आलम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायूं था, अव्वलुहू रहमतुल व औसतुहू मग़फ़िरतुल व आख़िरुहू इत्क़ुम मिनन नार। इन जा 3 ॾहाका, पहिरो ॾहाको यानी पहिरीं तारीख़ खां वठी करे 10 तारीख़ ताईं रहमत ई रहमत आहे। अव्वलुहू रहमतुन, हुनजो पहिरो ॾहाको रहमत ई रहमत आहे। व औसतुहू मग़फ़िरतुन, ख़ुदा जो प्यारो हबीब पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इरशाद फरमाइनि था, हुनजो विचो ॾहाको माफ़ीअ जो ॾहाको आहे। जेकॾहिं गुनहगार बानो इन विचे ॾहाके में पंहिंजे रब करीम खां माफ़ीअ जी दुआ घुरंदो आहे, हुन जा सभई गुनाह रब करीम माफ़ करे छॾींदो आहे। व आख़िरुहू عتق من النار। हुज़ूर करीम जी ज़ात बाबरकात फरमाइनि था पिया त बाक़ी पोयों ॾहाको जेको पिछाड़ी वारो आहे उहो जहन्नम खां माफ़ीअ जो आहे। जेकॾहिं को गुनाह जे करे जहन्नम जो हक़दार बणिजी चुको आहे, अलाह तबारक व तआला रमज़ान जे आख़िरी ॾहे जे एवज़ में माफ़ी घुरंदो त हुन तां जहन्नम माफ़ करे हुन लाइ जन्नत वाजिब फरमाए छॾींदो। केॾी नेमत आहे बान्हे जे लाइ जो बान्हे खे आसानी सां ख़ुदा तबारक व तआला इहा नेमत नसीब पियो फरमाए। महबूब पाक ईअं बि फरमायो आहे त जन्नत खे दरवाज़ा आहिनि, जन्नत खे दरवाज़ा आहिनि, उन्हनि मंझां हिकिड़े दरवाज़े जो नालो आहे रैयान। छा आहिनि नालो साईं? रैयान। सहाबा कराम पुछनि था या रसूल अल्लाह उन महीने जी फ़ज़ीलत छा आहे? पाण फरमाइनि था ला यदखुलुहा इल्ला साइमून। उन रैयान जी फ़ज़ीलत अल्लाह ताला इहा रखी आहे जो उन रैयान दर खां रुॻो रोज़ेदार वेंदा, ॿिए खे वञण जी इजाज़त ई कान हूंदी। उन मां जेकॾहिं को दाख़िल थींदो उहो रोज़ेदार हूंदो, दुनिया में जंहिं रोज़ो रखियो हूंदो, अलाह ताला फरमाईंदो हे मख़सूस दरवाज़ो आहे, ख़ासि दरवाज़ो आहे, ॿियनि खां भलो दरवाज़ो आहे, तंहिंजे करे उहो रोज़े वारो हितां अचो, मां रब करीम तव्हांजे लाइ ही दरवाज़ो मुक़ररु फरमाए छॾियो आहे। हुज़ूर करीम जी ज़ात बाबरकात फरमाइनि था इंसान न खाईंदो आहे न पीअंदो आहे, वात बंदि रहंदो आहे। खाइण पीअण खां जॾहिं इंसान जो वात बंदि हूंदो आहे उनजे वात में थोरी बूइ थी पवंदी आहे बुख जे करे, उञ जे करे। हुज़ूर पाक जी हदीस पाक आहे त उन रोज़ेदार जे वात जी बूइ अल्लाह पाक जे ज़ात बाबरकात खे मुश्क अंबर खां वधीक प्यारी हूंदी आहे। अंबर जी ख़ुशबू, मुश्क जी ख़ुशबू अल्लाह ताला फरमाए थो मूंखे एतिरी प्यारी कान्हे जेका रोज़ेदार जे वात में न खाइण जे करे न पीअण जे करे बूइ थी पई आहे, उहा मां अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात खे वधीक पसंदि हूंदी आहे। हबीब पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी ज़ात बाबरकात इहे फ़ज़ीलतूं इन जे लाइ ॿुधायूं आहिनि त जीअं मुंहिंजी उम्मत खे रोज़े रखण जो हिर्स पैदा थिए, रोज़ा रखनि, पंहिंजा गुनाह माफ़ कराइनि, अल्लाह जी रज़ा खे हासिल करणु। ऐं क़ुरान पाक जीअं फरमाए त लअल्लकुम तत्तकून, अवां रोज़ा रखंदव त तव्हांखे तक़वा मिलंदी ऐं जंहिंखे तक़वा मिलंदी तंहिंजा ॿेड़ा ई पार थी वेंदा। सलाह सलाह सलाह। वरी सलात ॿियो दफ़ो मुंहिंजे हबीब ते। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यदना व मौलाना मुहम्मद वालिही व असहाबिही व बारिक व सल्लम अलैहि। हबीब करीम जी ज़ात खां हिकिड़े सहाबी पुछियो आहे या रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम असांखे महिरबानी करे ॿुधायो त रमज़ान शरीफ़ जी इबादत जो अल्लाह वटि केतिरो सवाब आहे, यानी ॿी इबादत जेका रोज़े खां सवा कई वेंदी आहे। हुज़ूर पाक जी ज़ात बाबरकात फरमाइनि था जेकॾहिं रमज़ान मुबारक में का नफ़ली इबादत कबी नफ़ली त हिकु नफ़ल जे जाइ ते अल्लाह ताला उनखे फ़र्ज़ जो सवाब अता फरमाईंदो आहे। नफ़ल में ऐं फ़र्ज़ में फ़र्क़ु आहे। फ़र्ज़ लाज़मी हूंदो आहे, नफ़ल इख़्तियारी हूंदो आहे। फ़र्ज़ कज़ा कंदे गुनहगार थींदे, नफ़िल कज़ा कंदे फ़ज़ीलत खां महरूम रहंदे। पर जे रमज़ान जे महीने में हिकिड़ो नफ़िल पढ़ी, नफ़ली इबादत कयई, नफ़ली ख़ैरात कयई, नफ़ली नवाफ़िल पढ़ियई या को ॿियो नफ़िल जो कमु कई त अल्लाह तबारक व तआला जी ज़ात बाबरकात उन हिकिड़े नफ़िल जे एवज़ में तोखे फ़र्ज़ जो सवाब ॾींदो आहे। साहबनि पुछियो या रसूल अल्लाह रमज़ान में नफ़ली इबादत जो सवाब फ़र्ज़ जे बराबरि आहे, पर भला जेकॾहिं को फ़र्ज़ अदा कजे त सही आहे न साईं, फ़र्ज़ जेकॾहिं अदा करे त पाण करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इरशाद फरमाइनि था त जेकॾहिं तव्हां रमज़ान मुबारक में हिकिड़ो फ़र्ज़ अदा कंदव अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात उन जे एवज़ में तव्हांखे 70 फ़र्ज़नि जो सवाब ॾींदो। अड़े वखर ढेरों ढेरा पर वण जारा वेसला कन विहाए वसो कयो वखर वॾिया वेरा कनी घुमदे सैरा वखर विकामी वियो। अल्लाह ताला जा नेक बान्हा हिन भलारे महीने मां फ़ाइदो वठंदा हल, झोलियूं रहमत जूं भरींदा हल। के माण्हू ग़फ़लत में गुज़ारींदा हल, उहे जेके ग़ाफ़िल ग़फ़लत में गुज़ारनि था। असां तव्हां मुसलमान पंहिंजे भाउरनि जे लाइ दुआ घुरूं त रब करीम उनखे बि नेमत सां माला माल करे छॾे। हबीबन करीमन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी ज़ात बाबरकात फरमायूं था पिया त अल्लाह जो फरमान आहे, रब चवंदो आहे अस्सौम ली व अना अजज़ी बिहा। बानो रोज़ो मुंहिंजे लाइ रखंदो आहे, उनजी जज़ा बि मां रब पंहिंजे हथ सां पाण ॾींदो आहियां। नमाज़ीअ खे सवाब मलाइकनि जे हथां मिले, हाजीअ खे सवाब मलाइकनि जे हथां मिले, सखीअ खे सवाब रब मलाइकनि जे हथां मोकिलाए ॾे। अहिड़ी तरह ॿियनि इबादतुनि जो सवाब बाने खे मिलंदो आहे, पर मलाइकनि जे वसीले सां रब ॾियारे मोकिलींदो आहे, हे मुंहिंजे बाने खे सवाब ॾियो। पर रोज़े जो सवाब अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात फरमाईंदो आहे त इन में एतिरी फ़ज़ीलत आहे त रोज़ो मुंहिंजे लाइ हूंदो आहे, उनजो सवाब मां पंहिंजे कुदरत वारे हथनि सां बाने खे पाण ॾींदो आहियां। इन जो फ़लसफ़ो कहिड़ो आहे? हज़रत इमाम ग़ज़ाली रहमतुल्लाह अलैह लिखियो आहे। मां इन जे बारे में तोखे थोरो ॿुधायां त इन में छो एतिरी फ़ज़ीलत आहे। दुरूद पर तोखे अहम ॻाल्हि ॿुधाए छॾियां। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना व नबीना व मौलाना मुहम्मद व आलिहि व अस्हाबिहि व बारिक व सल्लिम अलैहि। मुंहिंजा दोस्त, हर इबादत जेका बि कई वञे, फ़र्ज़ी हुजे चाहे नफ़ली हुजे, उन में अक्सरो बेशतर रियाव जो ख़तरो हूंदो आहे, ॾेखाव जो ख़तरो हूंदो आहे। मिसाल, असां हर हिक में बदगुमानी कोन था कयूं। हिकिड़ो माण्हू आहे असां ॼाणो नमाज़ थो पढ़े, थी सघे थो इन जे दिलि में इहो ख़्यालु हुजे त डिघी पढ़ां, सुठी पढ़ां, ठाहे पढ़ां त जमायत ॾिसे त वाह जो नमाज़ी आहे। अबा थी सघे थो नी। कलीदे दरे दोज़ा खस्ता नमाज़ के बररूए मर्दुम गुज़ारी दराज़। उहा नमाज़ जेका माण्हुनि जे ॾेखारण लाइ डिघी करे पढ़िजे, उहा नमाज़ नमाज़ नाहे, जहन्नम जी चाबी आहे। उहा छा आहे? जहन्नम जी चाबी आहे। यानी उन नमाज़ सां अल्लाह कोन मिलंदो, उन सां दोज़ख जो दर खुलंदो। नमाज़ जे बजाए रियाव कई, इबादत जे बजाए रियाव कई, रब खे राज़ी करण जे बजाए ॾेखाव कई। रब थो चए तोखे मुंहिंजे लाइ पढ़णी आहे, हाणे मुंहिंजे लाइ त कान पढ़ियई, माण्हुनि जे लाइ पढ़ियई। माण्हुनि वाहवाह कई, जंहिंजे लाइ पढ़ियई तन वाहवाह कयई, मुंहिंजे लाइ कान पढ़ियई, मां छा ॼाए? जे मुंहिंजे लाइ पढ़ी आहे त तुंहिंजे लाइ जन्नत जा दर खुलिया पिया। अहिड़े तरीक़े सां जिहाद आहे, अल्लाह जे राह में को जिहाद थो करे, सुर वधाए थो, पर उन में बि थी सघे थो अल्लाह कारण विढ़े, पर ईअं बि थींदो आहे जो थी सघे थो माण्हुनि खे ॾेखारे जे लाइ विढ़े। माण्हू चवनि वॾो बहादुर आहे, वाह रे गाज़ी, वाह वाह गाज़ी, लड़ी रहियो आहे, माण्हू वाह वाह कनि, त उहो जिहाद बि अल्लाह वटि क़बूल कोन्हे। हदीस पाक में ईंदो आहे, मशहूर वाक़ियो आहे, हिकिड़ी जंग आहे, ख़ुदा जो हबीब करीम अलैहिस्सलाम पंहिंजे सहाबनि सगोरनि सां मैदान जंग में लड़ी रहियो आहे। असहाबी विड़ी रहिया आहिनि, हिकिड़े असहाबी, हिकिड़े सहाबी, हिकिड़े मुसलमान, हिकिड़े गाज़ीअ जे लाइ असहाबनि अची नबी करीम खे ॿुधायो, या रसूल अल्लाह, फलाणो माण्हू जेको मुसलमान आहे सो ॾाढे जोश सां, ॾाढे जज़्बे सां एतिरी त बहादुरी ॾेखारे रहियो आहे जो पूरी मुसलमाननि जे जमात में इन जहिड़ो ॿियो दिलेरी सां विड़े ई कोन थो। तवजो आहे, सम्झो था? कंहिंखे ॿुधायूं? रसूलुल्लाह खे। छा ॿुधायूं? त सभिनी खां वधीक जोश ख़रोश सां विड़ी रहियो आहे ऐं केई काफ़र जहन्नम में पहुचाए छॾिया अथई। छो त काफ़र मरे त दोज़ख ॾे वञे न साईं, तलवार हणंदो, मारींदो, दोज़ख ॾे पुॼाईंदो थो वञे। पाण करीम अलैहिस्सलाम जी ज़ात बाबरका जे ज़ुबान मुबारक मां निकिरी वियो त इहो जहन्नमी आहे। छा फरमायो इहो? अरे वो ज़बान जिसको सब कुन की कुन जाने रहमत लाखों। लाखों सलाम शम्अ बज़्मे हिदायत पे लाखों सलाम। जेकॾहिं नबी जे ज़बान मां निकिरे फलाणो जन्नती आहे, ख़ुदा जो कसम आहे यकीनन हो जन्नती आहे। जेकॾहिं नबीअ जे ज़बान मां निकिरे त फलाणो जहन्नमी आहे, त ज़मीन आसमान उथली पवे उहो यकीनन जहन्नमी आहे। छो त नबीअ जी पंहिंजी ज़बान हलंदी आहे त अलाह जे अमर सां हलंदी आहे, ऐं नबी जे ज़बान में पावर आहे। जीअं नबी चवंदो आहे तीअं थी पवंदो आहे। नबी करीम जे ज़ात जे बाबरका जे आॾो हिकिड़ो माण्हू वेठो आहे, पाण वाइज़ पिया कनि, पाण तकरीर पिया कनि, पाण अलाह जो क़ुर वेठा ॿुधाइनि। हिकिड़ो मुनाफ़िक आहे, हिकिड़ो बेईमान आहे, हुज़ूर जे आॾो वेठो आहे, महबूब पाक अलैहि सलाम जा वेचारा पियो कढे, चिबरा पियो कढे। मुनाफ़िक हुआ। इज़ा जाअकल मुनाफ़िक़ून क़ालू लशहदु इन्नका लरसूलुल्लाह। क़ुरान पाक में मुनाफ़िक़नि जो बयान आहे। हाणे मां तव्हां खां पुछां थो, महबूब जो ज़मानो भलो हो या ढिलो हो? ॾाढे त चओ सॼण। पोइ जे भले ज़माने में मुनाफ़िक़ हा, हाणे फितने जे ज़माने में मुनाफ़िक़ कोन हूंदा। माण्हू वरी चवंदा वीचारो नेक आहे, ॾाढी ख़ैर जो दुन खां हेठि हली वई अथसि, मुछूं कूड़े पटो करे पधर करे छॾियूं अथई, ॾाढो आबदार मथे ते निराण ते निशान पइजी विया अथसि, अहिड़ो वरी कीअं दीन जो दुश्मन हूंदो? अबा छो नथी थो सघे? त नबी जे भले ज़माने में मुनाफ़िक़ हा, त अॼुकल्ह त उन खां मीण तीण चल ख़ुदा ताला मुनाफ़िकी खां बचाए छॾे। चल ख़ुदा इख़लास ॾे, ख़ुलूस ॾे, सचाई ॾे। ज़ाहिरी अमल ते कुझु कोन्हे को, अलाह तबारक व तआला जी नज़र दिलनि जे मथां हूंदी आहे। हबीब जे आॾो चिबरा कढणु शुरू कयईं, वेचारा कढणु शुरू कयईं, वात खे टेड़ो करे। महबूब जे पियो ॻाल्हाए त वरी वात पियो टेड़ो करे। रहमत लिल आलमीन साबरीन नबी आहे। पाण हिकिर बर्दाश्त कयूं, ॿीहर बर्दाश्त कयूं, पाण ख़ामोश रहिया, ॾिसंदा रहिया, आख़िर हुन जी क़िस्मत फिटी आहे। रहमत लिल आलमीन जी ज़ात बाबरका जे ज़ुबान मुबारक मां लफ़्ज़ निकिरी विया। पाण फरमायूं था, कुन कज़ालिका, कुन कज़ालिका, ईअं थी वञ जीअं जो वात टेॾो हो त टेॾो थी वियो, मरंदो मरी वियो, वरी वात सिधो कोन थियो। सारी ज़िंदगी गुज़री हुअसि, वात ख़राब लॻी हुअसि, अखि फिरी वई, वाछ फिरी वई, ॼाड़ियूं फिरी वियूं, बूथ ख़राब थी वियो, शकिल ई गंदी थी वई। अलाह जे हबीब फरमायो, कुन कज़ालिका, ईअं थी पियो त थी पियो। अलाह ताला जल जलालहू मन वालू शल बेअदबी खां बचाए। हिकिड़ो शख़्स आहे, खॿे हथ सां वेठो खाए। नबी करीम फरमायो, साॼे हथ सां खा, अलाह खाइण लाइ साॼो हथु ॾिनो आहे, खाॿे सां न खा। त ईअं कूड़ हणी नबी खे चयईं, सॼे सां नथो खाई सघां, सॼे में ताक़त नाहे, खॿे सां खाई सघंदो आहियाँ। हालांकि सॼो हथु हुनजो बि ताक़त वारो हो। अलाह जे हबीब जे आॾो कूड़ ॻाल्हाई। ख़ुदा जो हबीब फरमाए थो, जे नथो खाई सघे त न खाई सघंदे। सम्झो ॻाल्हि आहे न? नथो खाई सघे न त बसि आईंदा न खाई सघंदे। ख़ुदा जो शान आहे, महबूब जे ज़ुबान मां निकितो, हथु सॼो सुकी वियुसि, मथे न खणी सघियो, हथु हथनि जोड़ो ज़ाहिर में ॾिसण में अचे, पर नोड़ीअ में बि ताक़त आहे, हुनजो हथु बेकार थी वियो। अलाह जे हबीब जी ज़बान कॾहिं कूड़ी कान थींदी आहे। अलाह ताला फरमाए, वमा यंतिकु अनिल हवा इन हुवा इल्ला वहयुन यूहा। मुंहिंजो हबीब पंहिंजे ख़्वाहिश सां, पंहिंजे ज़ाती इरादे सां कोन ॻाल्हाईंदो आहे, जो कुझु ॻाल्हाईंदो आहे सो अलाह जो वही हूंदो आहे। सलात पर त ॻाल्हि पूरी कयां। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मद व आलिहि व असहाबिहि व बारिक व सल्लिम अलैहि। ॻाल्हि यादि आहे विसरी वई अदा? हबीबन करीमन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम छा फरमायो त तव्हां ॿुधायो था त फलाणो लड़ी रहियो आहे, वॾे बहादुरी सां लड़ी रहियो आहे इस्लाम जे लाइ, त ख़ुदा जे हबीब छा फरमायो त इहो ॾाढे जो छा फरमायो, इहो दोज़खी आहे, जहन्नमी आहे। सहाबी पिया चवनि, असां हिक ॿिए पिया निहारियूं, इहो जहन्नमी त बाक़ी जन्नती केरु आहे? अहिड़ो बहादुर। पाण सोचोसीं, पंहिंजे ख़्याल ते हलियासीं, पर वरी यकीन दिलि में हुयो, इत्मीनान हो त मुहम्मद मिठड़े जी ॻाल्हि कूड़ी कान थींदी आहे। नबी जे زبان مبارڪ مان جيڪا ڳالهه نڪتي آ سا اها صحيح هوندي آ، تنهنجي ڪري اسان کي اوڏانهن وري اهو ايمان جي ڪري يقين به هو، پر وري پريشان به هياسي ته ڪهڙي ڳالهه آ، ڪهڙو سبب آ جو حضور هن کي جهنمي ٿو چوي. جنگ ختم ٿي، اسلام کي خدا فتحيابي نصيب ڪئي، مسلمان ڪي زخمي ٿي پيا، الله جي حبيب فرمايو ته زخمي کڻي اچو، ان جي مرهم پٽي ڪيون، ڀلا جيڪي شهيد ٿيا هن، ان کي کڻي اچو تنهن جو جنازو پڙهون، جيڪي چڱا ڀلا آهيو، سي گڏجو ته توهان کي غنيمت جو مال ورهائي ڏيان. هاڻي حبيب پاڪ پنهنجي جاء تي ويٺا هن، اصحاب حشر جي ميدان ۾، جنگ جي ميدان ۾، ڪاهي پيا هن، زخمين کي ڳوليندا وتن، لاش مسلمانن جا چونڊي چونڊي حبيب جي آڏو رکن. هڪڙو صحابي ٿو چوي، مان. زخمين کي ڳوليندي ڳوليندي ان شخص جي مٿان وڃي بيٺس، او جيڪو بهادري سان لڙي رهيو هو، دليري سان لڙي رهيو هو. هڪڙي هنڌ ڏسان ته ستو پيو آ، زخمي آ، ڌڪ لڳا اٿس، زخمن هن کي چور ڪري ڇڏيو آ ۽ دانهون ڪري رهيو آ. منهنجي مٿان جنهن مهل هن جي نظر پئي آ، مان ارادو ڪيو ته زخمي آ، بهادر آ، هن کي نبي پاڪ ڏي کڻي هلان. منهنجي پهچڻ کان اڳ ۾. پنهنجي ڀالي سان، پنهنجي تير سان، پنهنجي تلوار سان، پنهنجو پيٽ ڦاڙي پنهنجي خودڪشي ڪري مري ويو. مون کي پوء پڪ ٿي ته واهه محمد مصطفيٰ تنهنجي ڳالهه برابر سچي آ. جيڪو پاڻ کي قتل ڪندو آ، خودڪشي ڪندو آ، پاڻ کي ماريندو آ، الله تعاليٰ جل جلاله امن وارو جي حبيب جي حديث پاڪ آ ته جهڙي طريقي سان هن پنهنجي پاڻ کي ماريو هوندو، قيامت تائين قبر ۾ هن کي اوهڙي نموني جو عذاب ٿيندو رهندو. جنهن پاڻ کي بندوق هڻي ماريو هوندو، قيامت تائين قبر ۾ روز هن کي بندوق لڳندي رهندي. جنهن زهر کائي پنهنجو انت آندو هوندو، اهو قبر ۾ قيامت تائين روز هن کي ملائڪ زهر پياريندا. اهڙي طريقي سان جنهن پاڻ کي ڦاهو ڏنو هوندو، منهنجا ادا، قيامت تائين هن کي خدا جا ملائڪ قبر ۾ ڦاهي سان پيا ماريندا، سزا پيا ڏيندا. يعني جهڙي طريقي سان هن پنهنجي پاڻ کي معاذ الله، معاذ الله، معاذ الله ماريو هوندو، اهڙي طريقي سان هن کي سزا ملندي، ڇو ته پنهنجو قتل ڪرڻ ڪبيرو گناهه آ. الله تعاليٰ شل معاف ڪري. هتي هڪڙو ضروري مسئلو آ، توهان کي ٻڌائي ڇڏيان، ضرور صلوات بلند آواز سان پڙهندا هلجو. اللهم صل علي سيدنا محمد وعلي آل سيدنا شفيعنا مولانا. اللهم صل علي سيدنا نبينا مولانا محمد وآله واصحابه وسلم. مسئلو هي آ ته دوزخ ۾ رڳو ڪافر ڪونه ويندو آ، دوزخ ۾ ڪافر ته ويندو ۽ هميشه ويندو، واپس نه نڪرندو، پر دوزخ ۾ گنهگار به ويندو آ. ڪير ويندو آ ادا؟ ڏوهي، زاني آ، شرابي آ، بي نمازي آ، بي دين آ، چغل خور آ، وياج خور آ، خون ڪندڙ آ، اهڙي طريقي سان پاڻ ماريندڙ آ ته اهو به دوزخ ۾ ويندو، ڪافر ناهي. سمجهو ٿا الائي نه؟ جنهن خودڪشي ڪئي اهو ڪافر ناهي، ان جو گناهه وڏو آ، ان جي سزا وڏي آ، پر الله پاڪ جي حبيب جو حڪم آ ته جنهن پاڻ ماريو آ ان کي غسل به ڏيو، ان جو جنازو به پڙهو، هن کي مسلمانن جي قبرستان ۾ دفن به ڪيو. عام طرح وري ماڻهو چوندا آهن ڀاء جيڪو خودڪشي ڪري تنهن کي مقام کان پري دفن ڪيو، ان جو جنازو به نه پڙهو. تنهنجي ڪري شريعت پاڪ جو مسئلو توهان کي ٻڌائي ڇڏيان ته شرع محمدي ۾ اها ڳالهه ڪانهي ڪا. الله پناهه ڏي مسلمانن کي شل اهڙو برو ڪم نه ڪن، پر خدا نخواسته جيڪڏهن ڪو ڪم ٿي ٿو پوي ته خودڪشي واري جو جنازو پڙهبو آ، هن کي دفن ڪبو آ. گناهه وڏو آ پر ڪافر ناهي. الله تعاليٰ شل ڪفر کان بچائي ڇڏي. نماز ان جي ڪانه پڙهبي آ جيڪو ڪافر هوندو آ. بهرحال اوهان ان مان اندازو لڳايو ته عبادت هڪڙي آهي ظاهر ۾ ۽ ٻي آهي اصلي عبادت، حقيقي عبادت. ته هاڻي جيڪڏهن ڪو نماز پڙهي ته ان ۾ ڏيکارو ٿي سگهي ٿو. حج ڪري ماڻهو چون سائين هي حاجي صاحب آ. اسان جو اڄڪلهه رواج آ. نالو ڇا ٿي؟ حاجي گل محمد. سمجهو ٿا الائي نه؟ نالو ڇا ڏسيندو؟ حاجي ڀلا جنهن مهل ڄائو هو ته ابي امڙ نالو ڇا رکيوس؟ گل محمد يا حاجي گل محمد؟ حج عمر ۾ ڪبو آهي هڪ دفعو، نماز پڙهبي آهي روز، حج به فرض نماز به فرض. هاڻي حج ڪري آيو، نالو ڇا ٿي؟ حاجي گل محمد. ٻئي کي چئي تنهنجو نالو ڇا آهي؟ چئي نمازي عبدالرحيم. سبحان الله. چئي نمازي عبدالرحيم ڪيئن؟ چي جيئن حاجي گل محمد تيئن نمازي عبدالرحيم. تو هڪڙو دفعو حج ڪيو آ ته نالي جي پٺيان اهو ٽنڀي ڇڏيو ٿي حاجي گل محمد، ۽ مان جو روز فرض پڙهان ٿو ته مان نمازي عبدالرحيم. سمجهو ٿا الائي نه؟ جيڪو نه پنهنجي پاڻ کي زوري حاجي چوائي، حاجي سڏائي، حاجي لکائي، اهو به گناهه جو ڪم اٿو، اهو به رياء اٿو. ابا نبي جي اصحابن حج ڪيو هو يا ڪونه؟ ڪاوڙيا ته ناهيو نه؟ حاجي ڏسان ٿو آهيو ٿورا، پر متان يار ڪاوڙ ڪجو. ابا نبي ڪريم جي اصحابن حج ڪيو هو يا نه؟ پوء ڪنهن حديث ۾ پڙهيو اٿو حاجي ابوبڪر صديق، حاجي حضرت عمر، حاجي حضرت عثمان، حاجي حضرت علي، پڙهيو اٿو ڪڏهن؟ پيران پير ڪئي حج ڪيا، ڪڏهن پڙهيو اٿو پيران پير حاجي عبدالقادر جيلاني؟ باقي تو ڇو پڇو پڇو وري ڳنڍيو آيو؟ توکي ٻيا سڏن، تون نه سڏاء، پاڻ سڏائي پنهنجو حج لوڙهي ڇڏي. شل الله پناهه ڏي. چئو آمين. صلاة صلات بلند آواز پڙهندا هلو. اللهم صل علي سيدنا نبينا مولانا محمد وآله واصحابه وبارڪ وسلم. دوستو عزيزو مسلمان ڀائرو، عرض پي مان توهان جي خدمت گرامي ۾ ڪيو ته حبيب ڪريم صلي الله عليه وسلم جي ذات بابرڪات فرمائن ٿا ته الله تعالي چوندو آ ته روزيدار کي مان پاڻ جزا ڏيندو هان. ان ۾ حڪمت اها آهي جو ٻي عبادت ۾ رياء آ پر روزي ۾ رياء آهي ئي ڪونه ڪو. اوهان کي پڪ آ مون کي روزو آهي الائي ڪونهي؟ پڪ وارو ٻڌائي، ٻي خلق ڇا ٿي چئي سگهي؟ ڳالهايو بابا، پڪ ناهي نه؟ روزو آهي ته به الله کي خبر آ، جي روزو ناهي ته به ٻئي کي ته خبر ڪانهي نه سائين. ته الله تعاليٰ فرمائي ٿو ته هر عبادت ۾ رياء ٿي سگهندو آ پر روزي ۾ رياء ڪونه ٿيندو آ. اها هڪڙي ٻانهي کي خبر آ، ٻي خالق کي خبر آ. رب ٿو چئي ته روزو آهي ئي منهنجي لاء، تنهنجي ڪري ان جي جزا ملائڪن جي هٿان ڪونه ڏياريندو آهيان، پاڻ پنهنجي هٿن سان ڏيندو آهيان. سمجهو ڳالهه آهي نه؟ ان جي معنيٰ انا اجزي بها جي جڳهه تي هڪڙن حديثن ۾ انا اجازي بها جو لفظ به آيو آ، جنهن جو مفهوم هي آ، جنهن جو مطلب هي آ ته الله تعاليٰ فرمائيندو آ ته روزو منهنجي لاء آ. چئو چئو روزو منهنجي لاء آ. الله تعاليٰ فرمائي ٿو روزو منهنجي لاء آ. ٻي عبادت لاء جنت، نماز لاء جنت، حج لاء جنت، سخاوت جي لاء جنت، تهجد جي لاء عبادت جي لاء جنت، پر الصوم لي وانا اجازي بها، روزو منهنجي لاء آ، روزيدار جي لاء ثواب مان پاڻ رب ان جو ٿي پوندو آهيان. سبحان الله. معنيٰ ائين سمجهو ٻي عبادت واري کي عبادت جي صدقي ۾ جنت ملندي آ، روزي رکڻ واري کي خود رب ملندو آ. سبحان الله. ڪيڏو وڏو مقام ۽ مرتبو آ. دعا آهي منهنجي رب ڪريم کان توهان کي اسان کي خدا روزن رکڻ جي توفيق نصيب فرمائي. آمين. ڏاڍي آمين چئو. شل رب ڪريم توهان کي اسان کي سڀني کي روزن رکڻ جي توفيق عطا فرمائي. آمين. روزي سان گڏ تراويح ضروري آ. تراويحون پڙهو. تراويح جو مطلب ڇا آهي ته رات جو عشاء جي نماز کان بعد ۾ فرض نماز پڙهي ٻه رڪعتون سنت جيڪا ضروري آ فرض کان بعد اها پڙهي ان کان بعد ۾ نفل پڙهين ته تنهنجي مرضي آ جي نٿو پڙهين ته توتي منع ڪانهي گناهه ناهي ان کان بعد ۾ توکي ٻه ٻه رڪعتون ڪري نماز تراويح پڙهڻي آ ڪل توکي 20 رڪعتون پڙهڻيون آهن. گهڻيون رڪعتون بابا؟ ڏاڍي ته چئو گهڻيون؟ 20 رڪعتون. ان کان بعد ۾ جڏهن 20 رڪعتون پوريون ٿي وڃن ان کان بعد ۾ توکي پوء وري وتر پڙهڻو آ. وتر پڙهي پوء دعا گهري پنهنجي گهر هليو وڃ. اني الله تعاليٰ جي فضل ڪرم سان اميدوار ٿي سمهي پئو پوء وري صبح جو اٿجان. ته منهنجا مٺڙا ڀاء عزيز اهي تراويح نماز جيڪا آهي اها اسان جي مٿان سنت مؤڪده جهڙي واجبه جهڙي آ، اها ضروري آ اسان جي مٿان هر مسلمان کي جيڪو عاقل بالغ روزو رکي ٿو ان جي مٿان تمام اشد ضروري آ. مان توهان کي ٻڌائي ڇڏيان هتي هڪڙي ضروري ڳالهه آ اها جيڪا توهان اسان کي ياد ڪرڻ جهڙي آ. ماڻهن هر مسئلي کي مختصر ڪيو آ. سمجهو ٿا نه سائين؟ هر ڳالهه مختصر. اڳي سائين ماڻهو وڏي ڪانچ پائيندا ها، ويڪرا ڪپڙا پائيندا ها، مٿي تي پٽڪا ٻڌندا ها، چادرون ويڙهيندا ها، اها ڪم ڏيندي. چئو يار هاڻي مختصر ڪيو، ڇوٽڙي ڪانچ، ڇوٽا چولا ۽ خير جو پٽڪي جي جڳهه تي ماڻهن ٽوپيون شروع ڪيون. آهستي آهستي ٽوپي به وئي، مٿو ٿيو اگهاڙو. नबी करीम जी सुन्नत ॾाढी मुबारक आहे, मुठ जेतिरी। माण्हू चयो त कयोसि मुख़्तसिर, लॻायोसि कैंची, कतरे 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 हल्की बनाए। हाणे वरी मुर्गो ख़ैर जो ऐनल पट्टी वल पधर, हर ॻाल्हि मुख़्तसिर, शार्टकट कमु थी पियो आहे। अॻे माण्हू घोड़नि ते उठनि ते सफ़र कंदा हुआ, हाणे से तेज़ सुवारियूं हवाई जहाज़नि जहिड़ियूं निकिरी पियूं, माण्हू जल्दी कमु था कनि। माण्हुनि इबादत में बि आसानी कई आहे। वरी शुक्र आहे जो मुला बि अहिड़ा मिली विया अथनि जेके चवनि था पुट घबरायो न, असां वेठा आहियूं। हुज़ूर पाक 20 पढ़ियूं, अबू बकर 20 पढ़ियूं, उमर फारूक 20 पढ़ियूं, हज़रत उस्मान गनी 20 पढ़ियूं, हैदर करार 20 पढ़ियूं, नबी करीम जे 1.25 लख सहाबन 20 रकातूं पढ़ियूं। उन खां पोइ किरोड़े मुस्लमान आया, सभु 20 पढ़ंदा आया। हाणे वरी मुला पैदा थी पिया, बाबा 8 पढ़ो, घणियूं पढ़ो साईं, अधो अधु कंदा त बि चङो, त भला 10 पढ़ो, 10 माफ़ी अथव, न 8 पढ़ो 12 जी माफ़ी। हाणे इन जे लाइ त जीअं 20 वारे पासे न वञनि, माण्हू चवंदा बाबा हो बि मौलवी आहे न, असां वरी कल अटकल वारी ॻाल्हि, हो बि त आलिम आहे न, हो बि ओ फ़ाइदे वारी ॻाल्हि ॾे वेंदासीं। अलाह ताला शल असांजे हाल ते रहम फरमाए। का कुरारी पे मुई पोइ अची पोटा पुट गॾियसि, ॾाॾी नानी अम्मा पैसा के पूरे रखिया थी। हाणे मरे थी त पैसा खणो आहे, सम्झो था न साईं, सभु को कनाई वेठो आहे। त हो वीचारी अची सकरात खई, जंहिं महिल सकरात में ॾसे त कान पई त को पैसा आहिनि, हुया बि ग़रीब खे कोन, पर हुननि खे शक हो त ॾाॾी नानी वटि पैसा हूंदा, सभु को कन ॾेई वेठो आहे। नेठि होश में अची अखियूं पटे चई, अबा ओ फलाणे दीन मोहम्मद जा मुॾे 100 रुपयो अथव, उहो ॾिजोसि। त ॿियो थो चए बसि कयो फूतर किन थी करे पई, हाणे करे ॾिठो त गले में थी पवे न, हाणे फाहो थी विझे, असांखे वठण जे बजाए ॾियण नथा पइजी वञनि। सो असां बि मुस्लमान कुराड़ी वारो कमु कंदा आहियूं, 20 रकातुनि वारी मसीत ॾे कोन वञिबो, 8 वारी ॾे भॼंदासीं, सहूलियत आहे न साईं। मुला असांजे लाइ आसानी कई आहे। यादि रखजांइ, इहो मुला तोखे कमु कोन ॾींदो, क़बर हशर में तोखे मुहम्मद ऐं मुहम्मद जी शरीयत कमु ॾींदी। सलात बुलंद आवाज़ सां पढ़ंदो हबीब जी हदीस ॿुधंदो। اللهم صل على سيدنا ونبينا ومولانا محمد وآله وصحابه وبارك وسلم عليه। आम तरह सां इहे मुला 8 रकातिया, सम्झो था न भाई, 8 रकातिया मुला माण्हुनि खे चवंदा आहिनि हदीस में नबी पाक फरमायो आहे, छा फरमायो आहे त अलाह जो हबीब थो फरमाए त 8 पढ़ो, छा पढ़ो बाबा, सॼी हदीस त पढ़। सॼी हदीस में ईअं लिखियलु आहे त नबी करीम जी ज़ात रमज़ान ऐं रमज़ान खां अलावा सदाई 8 रकातूं पढ़ंदा हुआ। सम्झो था का ॻाल्हि सोच में आयव? मौलवियुनि खे त आलिमनि खे त ईंदी, तव्हांखे सम्झ में खोले ॿुधायो। अदा तरावीह रमज़ान में पढ़बी आहे या शवाल में? तरावीह रमज़ान में पढ़बी आहे या रजब में? चवंदा त वञो। तरावीह रमज़ान में पढ़बी आहे या शाबान में? तरावीह रमज़ान में पढ़बी आहे या मुहर्रम में? रमज़ान में पढ़बी आहे न। पोइ नबी पाक कीअं थो चवे, हदीस जो हवालो थो ॾिए त हुज़ूर रमज़ान में ऐं रमज़ान खां सवा सभिनी महीननि में 8 रकातूं पढ़ंदा हुआ। रमज़ान में त पढ़ियऊं, रमज़ान खां सवा तरावीह हूंदी आहे छा? मुंहिंजा अदा इहा हदीस सही आहे, पर इन में महबूब जे ज़ात बाबरकात लाइ जंहिं सहाबी चयो आहे त रमज़ान में ऐं रमज़ान खां सवा 8 रकातूं पढ़ंदा हुआ, उन मां मुराद आहे तहज्जुद जी नमाज़। छो त तहज्जुद 12 महीना पढ़बो आहे ऐं तरावीह रमज़ान में पढ़बी आहे। मुंहिंजो प्यारो महबूब मुहम्मद तरावीह जी नमाज़ 20 रकातूं पढ़ंदा हुआ, पर तहज्जुद रमज़ान में बि 8 पढ़ंदा हुआ त ॿियनि महीननि में बि 8 पढ़ंदा हुआ। अल्लाह ताला कुरान मजीद में फरमायो आहे, फतहज्जद बिही नाफिलतन लका असा अन यबअसक रब्बुका मकामम महमूदा। ओ मुंहिंजा प्यारा महबूब मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, मां रब करीम जी ज़ात बाबरकात तव्हांखे फरमाया थो त तव्हां तहज्जुद पढ़ो त मां रब तव्हांखे मकाम महमूद अता फरमाया। मक़ाम महमूद उनखे चइबो आहे जो क़यामत जो ॾिहाड़ो थींदो, अल्लाह मुस्तफ़ा खे तख़्त ते वेहारींदो। अहिड़ो त तख़्त हूंदो जॾहिं हबीब मुताहा जो ताज पाए, मा ज़ाग़ल बसर वमा तग़ा जो सुरमो पाए, या अय्युहल मुज़म्मिल या अय्युहल मुदस्सिर जी चादर वेढ़े हबीब तख़्त ते वेहंदो त आदम खां वठी करे आख़िरी इंसान ताईं सभु चवंदा सुबहान अल्लाह। चओ चओ सुबहान अल्लाह। मोहम्मद जो जुलवो ॾिसी, मोहम्मद जो हुस्नो जमाल ॾिसी, नबी पाक जे तख़्त खे ॾिसी, अरे सितारे टूट जाएंगे, ज़मीं पर ज़लज़ला होगा, मोहम्मद तख़्त पर होंगे, अदालत पर खुदा होगा। मोहम्मद अरबी तख़्त ते हूंदो। इहो अल्लाह ताला फरमाए थो फतहज्जद बिही नाफ़िलतन लक असा अन यबासक रब्बुक मक़ामन महमूदा। ओ नबी करीम तहज्जुद पर त मां तोखे मक़ाम महमूद अता फरमाया। त जेको 8 रकातुनि जो बयान आहे सो छाजो आहे? चओ तहज्जुद जो। छाजो बयान आहे? ॾाढे जो छाजो बयान आहे? लेकिन रकातूं तरावीह जूं कुल घणियूं आहिनि? 20 रकातूं आहिनि, जंहिंजो हदीस मां सबूत आहे, अबू दाऊद शरीफ़ मां सबूत आहे। मां अचु त तोखे अबू दाऊद शरीफ़ जी हदीस पाक ॾेखारियां, जेका सिहा सिता जो मोतबर किताब आहे, जंहिंमें नबी पाक जे लाइ ईंदो आहे त पाण करीबन सारी ज़िंदगी 20 रकातूं पढ़ियूं। हिकिड़ो वरी ॿियो टोलो आहे, उहे वरी चवंदा आहिनि बाबा नबी पढ़ियूं कोन हूं, उमिरि शुरू कयूं। ॻाल्हायो था, सम्झो था, कंहिं शुरू कयूं? या उमिरि जी सुन्नत आहे। अलाह चवे न त नबी जे सुन्नत ते हलो, हे वरी उमिरि जे पुठियां लॻी सॼी राति बीठा आहिनि, ओ आधी राति पी पिया लोड़नि। अरे लोड़ायो त तोखे ख़ुदा आहे, जो ख़ुदा चवे अतिम सियाम इलल लैल, सिज लहे रोज़ो छोड़ियो। लोड़ायो ख़ुदा हिनखे, हिननि जो कुता बि सुम्ही पओ, हिननि जो रोज़ो पूरो थिए ई कोन को। ओ सॼो जहान खाई पी निंडूं करे वञी सुम्हे, पोइ शुरू थिया अली वली अल्लाह। हाणे पिया बागू ख़ैर जो ॾींदा, हाणे पिया रोज़ा छोड़ींदा। अल्लाह तबारक व तआला ॿिन्ही सां जुठ कई आहे, न को हुननि जो हाल आहे, न को हुननि जो हाल आहे। अल्हम्दुलिल्लाह मुस्लमान तव्हां असांखे ख़ुदा मुस्तफ़ा जी सुन्नत नसीब फरमाई आहे। हज़रत अमीर उमर हिकिड़ो कमु ज़रूरु कयो हो, तरावीहूं नबी पढ़ियूं, पर जमात सां मुस्तफ़ा 3-4 दफ़ा पढ़ियूं। घणा दफ़ा साईं? महबूब पाक 3 दफ़ा या 4 दफ़ा जमात सां पढ़ियूं, पर बाक़ी तरावीहूं नबी पाक पढ़ंदा हुआ, 20 ई पढ़ंदा हुआ, हमेशा पढ़ंदा हुआ, पर जमात सां 3-4 दफ़ा पढ़ियूं। हज़रत अमीर उमर इहो कमु ज़रूरु कयो जो फ़ारूक़ आज़म चयो त मुस्तफ़ा जी सुन्नत खे ज़िंदा रखो, अचो हबीब करीम जा उम्मतियो गॾु थियो, हाफ़िज़ मुसल्ले ते मां थो बीहारे ॾियांव, पुठियां मदीने जे मस्जिद में सभु बीहो, हाफ़िज़ क़ुरान पढ़े, अव्हांखे तरावीहूं पढ़ाए त मुस्तफ़ा जी ज़ात ख़ुशि थिए। अल्लाह अकबर या रसूल अल्लाह। हक़ चार यार। इहो ई सबबु आहे हज़रत उमर जे दुश्मननि वटि हाफ़िज़ कोन्हे को, ॿियनि वटि हाफ़िज़ आहिनि अल्हम्दुलिल्लाह। असांजे हिन साल मदरसे मां अॻे साल त निकिता, तंहिंखां अॻे साल त निकिता, पर हिन साल बि असांजे मदरसे मां नंढड़ा नंढड़ा तालब, मां तोखे ॾेखारियां 5 क़ुरान जा हाफ़िज़ थिया, 5 क़ुरान पाक यादि कयो। ॾिसंदो तव्हांखे हैरत थींदी। माण्हू था चवनि मौलवी साहिबु असांखे हाफ़िज़ ॾियो त तरावीहूं पढ़ाए। हाफ़िज़ त वेठा आहिनि पर नंढड़ा नाबालिग, हाणे नाबालिग जे पुठियां नमाज़ कान्हे, मजबूर थी पिया आहियूं। जे जवान हुजनि हा त मुसल्ले ते क़ुरान ॿुधाइनि हा। और मुंहिंजा प्यारा दोस्त, साबित आहे त मुस्तफ़ा जी सुन्नत आहे तरावीह पढ़णु ऐं रकातूं बि 20 पढ़णु नबी जी सुन्नत आहे। तव्हांखे बि खपे त महबूब जी सुन्नत 20 पढ़ंदा कयो, 8 न 12 न, बल्कि मुकमिल तरह सां तरावीह 20 पढ़ो। जेको 20 तरावीहूं पढ़ंदो सो मुस्तफ़ा जी सुन्नत ते अमल फरमाईंदो। दोस्तो, अज़ीज़ो, मुसलमानो, भाइरो, हे जेके आहिनि 8 रकातुनि वारा, 8 रकातिया, इहे वरी चवंदा आहिनि बाबा असां हदीस ते अमल कंदा आहियूं। वरी अचे न हदीस सम्झ में बि कान थी। हिकिड़ो हदीस वारो हो, अहल हदीस सॾाईंदा आहिनि पाण खे। नमाज़ पढ़ियईं, का हदीस ॿुधी आईं, मुसल्ले जे आॾो किलो हणी खणी कुतो ॿधई। हिकिड़ो को तव्हां जहिड़ो माण्हू आयो, अब आहे मुसल्ले जे आॾो भला कुतो ॿधो थी नमाज़ में। चई हदीस में नबी फरमायो आहे न त ला सलात इल्ला बिहुज़ूरिल क़ल्ब, नमाज़ न थींदी जेसीं ताईं क़ल्ब हाज़िर न थींदो। क़ल्ब सम्झो था अलाए न? हाणे अरबी ज़बान त कुशादी ज़बान आहे, जे क़ल्ब काफ़ वॾे सां त क़ल्ब माना दिलि, चओ क़ल्ब माना, पर वरी साॻियो अखर क़ल्ब, ڪاف ننڍي سان ته ڪاف ڪلب معنيٰ ڪتو. هاڻي حضور چيو ته دل حاضر هجي، ڇا هجي حاضر؟ هي وري اهل حديث پيدا ٿيو نئين سر، ان وري سمجهيو ته ڪتو حاضر ڪجي، ڪلب هڻي ڪتي جي آڏو نماز بيٺو پڙهي. سمجهدار ماڻهو چيس چريا، حديث ۾ جيڪو ڪاف آ سو وڏو آ. سمجهو ٿا الائي نه؟ هڪڙو ڪاف ننڍو ٻيو وڏو نه سائين. ته حضور پاڪ فرمايو آ ته وڏو ڪاف معنيٰ قلب معنيٰ دل، وڏو ڪاف هجي. چي پوء مان ڪتو به وڏو ٻڌو آ، ننڍو ٿورو ٻڌو آ. مان به ڪتو وڏو ٻڌو آ، ننڍو مان به ڪونه ٻڌو آ. اهڙي حديث سمجهڻ کان به شل الله پناهه ڏي. حديث جي هي جي به خبر ڪانهي ڪا. محمد عربي جي حديثن هڪڙن منجهان مان توکي سون اصحاب جي شاهدي ٻڌايان، جنهن ۾ مولا علي شير خدا به شامل آهي، چار يار سڳورا به شامل آهن. حضرت عبدالله بن مسعود جي روايت آ، ڪيترن صحابن کان مصطفيٰ جو معمول ذڪر ٿيل آ ته محمد عربي 20 رڪعتون پڙهندو هو. اوهان مسلمان کي ڇا پڙهڻ کپي؟ 20؟ گهڻيون پڙهڻ کپن؟ الله تعاليٰ توهان اسان کي نبي ڪريم جي سنت تي عمل جي توفيق عطا فرمائي. الحمدلله هي وهابي نجدي چوندا آهن اسان کي فخر آ سعودي وارن تي، پر شڪر آ جو مڪي مديني ۾ به اڄڪلهه 20 ئي پڙهن ٿا پيا. الله تعاليٰ اسان کي نصيب ڪيو آ، اسان ڪيئي رمضان ويا آهيون، مديني ۾ به 20 ته مڪي ۾ به 20 اڄ به پڙهن ٿا، ڇو ته حديث ۾ جو 20 آ، الله جو فرمان جو 20 آ. الله تعاليٰ توهان اسان کي شل 20 پڙهڻ جي توفيق عطا فرمائي. منهنجا دوستو عزيزو، رمضان شريف انشاء الله تعاليٰ سڀاڻي اچڻ وارو آ، ڪوشش ڪجو عبادت ڪجو، خدا جا فرض پورا ڪجو. وري باقي مسئلا ايندڙ جمعي تي جيڪي جهڙا هوندا، الله تعاليٰ توهان جا اسان جا ٻيڙا پار فرمائي، حبيب جي محبت نصيب فرمائي، سنت والجماعت جي مٿان خدا استقامت نصيب فرمائي. وما توفيقي الا بالله واخر دعوانا ان الحمد لله رب العالمين.